सोबीत संसार रचून एक एक मनशाक देण्यानी बोलला थोड्यांक उणें दिला जाल्यार थोड्यांक सुबेजूच मेवला थोडे आपले संसारान खुशाल आसात दीस जेवून खावून न्हिदोन सारला पूण नदर मारीत सोरभोंवतणी एका गोट्याक मनीस पाचशेर जाला हॉटेलांनी तशेंच बोटीचेर जेवण रांदतात व्हडा गोस्ताचें ओजारांनी दुडू ते दिवन लोक वेतात जेवण जेवूंक रुचीचें असलें तितलें सांगाताक घेवूंक लागता तुका एकदम मौजेचें पयशे दिलेत पूण उगडास दर जेवताय तें पोट मुडोन तुजें उगडास कोरया त्या लोकांचो जे जेवणाक उदकाक पादिसेर जाता कचऱ्याच्या डोब्यांतले पासून दिसल्यार खावून आपल्या पोटाची भूक मारता पिवोंक उदक सारकें मेवना कुळ्यो तांच्यो सारक्यो सुकोन वेता कोण जाय तांचे चुरचुरे करी आमी आमचेच कामांत गुंतलेले आसा जेवणाचो गोठो जमनीर पडोन आसल्यार तुका तो दिसोना माडून वेता पूण संवसारांत असले मनीस आसा जेवो गोठो खावूंक आशेता नासलेले उदक पिवोन दीस जातात सांगतांची कोण खबर घेता असलेले मनीस फुडें चलत आसा नासलेल्यांक हात दिवून कोण वयर काडटा मागणे मोजे इतलेच भावा जेवत मास दिवून तुज्या पोटाक देवाची गिरेस्काय मेळोय तोलोय घेवून जेवशी गोरिबांक सांगाता आयज म्हाका फाल्यां तुका कोण जायत केन्ना सांपडोता कांताक जेवणाक रेस्पेत आनीक मान तूं दी दाखय वालोर तुजो ह्या समाजाक जेजून 5 उंडे ते घेवून तांचे 5,000 उंडे केले वसा लोकांची भूक मारून उंडे खावून लोक दादूस जाले आयचे काळार 5,000 उंडे आसो 100 जाण कातात मेजार आसलेले आसा म्हूण पोटफुटो सोरकाय नाका नदर मार गोरीब आसात उरलेले